तै जनवा डारे बाई, सुने ला परही गारी, संझा के बेरा यार। तै जनवा डारे बाई, सुने ला परही गारी, संझा के बेरा यार। राखे हों लुका के छाती म तोर मया ला, सूरज फूल मोर। देख लेतेंव नजर भर तोला, नजर बैरी मोर। देख लेतेंव नजर भर तोला, नजर बैरी मोर। सेम्हर फूले डारा के डारा ओ, सेम्हर फूले डारा के डारा। मिले बर आबे हमर पारा ओ, मिले बर आबे हमर पारा। मया वाले गोरी, तै आ जाबे डिंडोरी, मया के मारे यार। राखे हों लुका के छाती म तोर मया ला, सूरज फूले मोर। देख लेतेंव नजर भर तोला, नजर बैरी मोर। हेलो, नमस्कार दोस्तों। तो दोस्तों, आज मैं आप लोगों को हमारे कलाकार कृष्णा कौराई जी से मिलवाने के लिए लाया हूँ। अभी हम लोग उनके घर पर हैं, तो चलिए उनसे मिलाते हैं और उनका घर का पूरा मैं आप लोगों को टूर कराऊंगा। तो हम लोग अभी छत्तीसगढ़ से इनसे मिलने के लिए मध्य प्रदेश डिंडौरी जिला अजवार आए हुए हैं। तो अभी हम लोग इनके घर पर अजवार पे हैं। तो भैया कृष्णा कौराई जी, गुड मॉर्निंग सबको। तो अभी सुबह का सीन है, स्वागत है भैया आप मन के हमारे चैनल में। आप सब ला भी बहुत बहुत धन्यवाद। और मोर साथ में मुन्ना भैया आए हुए हैं। हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग दोस्तों आप लोगों को। और रति राम भी है साथ में। तो भैया जी मन के घर के मैं पूरा आप मन ला टूर कराहा, साथ में ही भैया मन हा स्टूडियो भी रखे हुए हैं, तो स्टूडियो के भी आप मन ला टूर कराहा। बहुत ही अच्छा लगिस हे इंखर यहाँ आके, भैया मन से मिल के, बहुत ही दूर से हमन हा चल के आए हवन। तो साइड में भैया मन के बोलेरो है, कहीं भी कार्यक्रम होथे तो यहीं से ही मन हा आना जाना करथे। तो भैया कृष्णा कौराई के आप मन के तो गाना ला खूब ही पसंद करथा, खूब मया दुलार देथा। वो बहुत ही अच्छा अच्छा गाना लेके आप सबके बीच में आवत रहिथे। तो चला मैं हा बैक कैमरा से इंखर घर के सीन अउ सभी तरफ के आप मन ला सीन ला दिखावत हवं। तो आप मन देख सकत हव साइड में ही भैया मन के बोलेरो हे और इंखर मन के घर ए तरह से हवय। तो चलो अंदर में मैं स्टूडियो के टूर करा देथंव, भैया मन के स्टूडियो हे तो रूम के अंदर चलथन। और ए भैया मन के पोस्टर हे छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच। और फैमिली फोटोज भी है बहुत सारा इंखर मन के फैमिली। और स्टूडियो के अंदर चलथन, चलो आप मन ला मैं टूर करात हूँ। आप मन देख सकत हो अंदर में वॉइस के लिए है और यहाँ भी है। तो ये तरह से इंखर मन के स्टूडियो है, काहे के अब यहीं से ही मन ह अपन गाना लॉन्च करत हे। भैया मन के यूट्यूब भी चैनल है केके म्यूजिक करके, जहाँ से मन अपन गाना लॉन्च करथे। तो ये तरह से इंखर मन के स्टूडियो है और आप मन ला घर के भी टूर कराहा। चलो अंदर से यहाँ से वॉइस होथे, ये भी टूर करा देथों, आप मन देख सकत हो। भैया, कितना दिन हो गया आपका स्टूडियो यहाँ पर? हो गया, 3-4 महीना हो गया। अच्छा, 3-4 महीना हो गया। तो यहाँ से आप अपना बस गाना रिलीज करते हैं कि और लोगों का भी? नहीं, और लोगों का भी करते हैं। अच्छा, तो जो इच्छुक है आ सकते हैं यहाँ। जी, बिल्कुल, बिल्कुल। जी। सर्वप्रथम अपना ही रहता है, लेकिन हाँ, हाँ। पहले अपना काम देखते हैं। हाँ। जी। जी, तो इस तरह से आप लोग भी यहाँ रिकॉर्डिंग के लिए आ सकते हैं। बहुत ही बढ़िया इनका स्टूडियो है। तो अभी मैं कृष्णा कौराई भैया मन के स्टूडियो के अंदर में हूँ। तो ये तरह से ही इंखर मन के स्टूडियो, घर पे ही स्टूडियो रखे हुए हवय। और कोई भी पहुना मेहमान आथे, इंखर मन के लिए बैठे के लिए भी बहुत ही अच्छा से व्यवस्था हवय। तो ये तरह से हवय इंखर मन के स्टूडियो, पूरा घर के टूर आप मन ला मैं कराए हवं। तो बहुत ही दूर से हम मन ह चल के आहन, त आप मन ह बताहा कि हमर वीडियो आप मन ला कइसे लगिस हे, लाइक करहव और चैनल म नवा हो सब्सक्राइब भी कर ले रहिहव, काबर के ऐसे ही हमर लोक कला मन से जुड़े जतेक भी छत्तीसगढ़ी गायक हे ओखर मन से मैं मिलाहव, आप मन के बीच म लेके आहव। तो ये तरह से आज हम आप मन ला कृष्णा कौराई भैया के यहाँ मिलाए बर लाए रहे हन। तो आप मन ला इंटरव्यू वीडियो भी देखे बर मिलही, जेखर लिंक ला मैं वीडियो के डिस्क्रिप्शन म दे दे हव इंखर मन के इंटरव्यू के। तो आप मन ह खूब मया दुलार देहव। देखा, ए तरह से इंखर मन के स्टूडियो हवे। तो चलिए, आप मन ला मैं कृष्णा भैया मन के साइड में ही बाड़ी हवे, खेत खलियान हे, एला भी मैं आप मन ला घुमा के टूर करा के लात हवं। काहे कि मन ह साइड में ही इंखर बहुत सारा खेत बाड़ी हे, तो बहुत सारा फसल उगाए हुए हवे, मटर के फसल हे, यहाँ तिवरा भी हे, चना भी हे। तो चला, मैं आप मन ला टूर करात हवं पूरा इंखर मन के। देखा, चारों तरफ पूरा खेत ही खेत हवे, तो चला, मैं अच्छे से आप मन ला टूर करात हवं। मन ह खेती भी करथे, साथ में इंखर फादर हवे, पिताजी हवे, इमन ह बहुत सारा खेत हे, भैया मन ह बताइन हवे। तो साइड में इंखर मन के खेत हे, अउ अभी हमन ह अजवार में ही हवन। साइड में भैया मन के घर हे तरफ में, और फिर बाड़ी लगे हुए हवे, बहुत ही बड़ा बाड़ी हे। और जितना भी गांव हे भैया मन के, ये साइड में हवे अजवार के, और चारों तरफ अभी कुछ पहाड़ी इलाका हे, तो जंगल भी हवे। और सुबह के सीन हे, तो बहुत ही अच्छा अभी देखत हव आप मन सुबह के सीन। चलो, बैक सीन से दिखात हव मैं पूरा खेत ला। ये हरे भैया मन के घर, और ये हवे तिवरा चना के फसल हवे। यहाँ मटर के फसल डले हुए हवे, अभी निकलत हे, और दूर दूर तक पूरा खेत ही खेत हवे। यहाँ भी मटर हे। तो अभी हमन ह कृष्णा भैया के घर म हन, तो अभी हमन ह पूरा यहाँ बैठ के इंटरव्यू करे हन। इंटरव्यू वीडियो आप मन ला दूसरा पार्ट म देखे बर मिलही, तो आप मन ह खूब मया दुलार देहव हमर इंटरव्यू वीडियो ला। तो भैया मन के चलो मैं ह स्टूडियो के टूर करात हव। भैया मन के घर म ही स्टूडियो हवय, वो भैया मन के स्टूडियो म अभी कुछ काम चलत हे गाना रिकॉर्डिंग के, तो भैया मन ला भी आप मन ला मिलाहव। अउ भैया मन के घर हवय ए तरह से, अउ मोर साथ म आए हवय रति, रति मोर बेस्ट फ्रेंड हवय, अउ मुन्ना भैया भी हे साथ में। तो छत्तीसगढ़ से हमन ह काफी दूर से ही कृष्णा भैया मन से मिले बर खास आए रहे हन। तो अभी इंखर घर म हन, अउ चलो मैं इंखर स्टूडियो के भी टूर कराहूँ आप सबो ला। त आप मन ह हमर वीडियो ला लास्ट तक देखत रहिहव, पूरा चलो मैं अउ शेयर करात हवं। तो चलो मैं आप मन ला भैया के स्टूडियो के अंदर लेगथों। इंखर मन के नवा गाना आवत हे, बारी ले बोले मैना जोड़ीदार। तो एखर मन के अभी भैया मन के रिकॉर्डिंग के काम चलत हे, डेटिंग वगैरह चलत हे। तो चलो भैया मन के स्टूडियो के अंदर चलथन, अउ आप मन ला मैं पूरा दिखात हव। तो आप मन देख सकत हव, स्टूडियो के अंदर आ चुके हन हमन। तो बहुत ही दूर से हमन ह चल के आहन, त आप मन ह बताहा कि हमर वीडियो आप मन ला कइसे लगिस हे, लाइक करहव और चैनल में नवा हो सब्सक्राइब भी कर ले रहिहव, काबर के ऐसे ही हमर लोक कला मन से जुड़े जतेक भी छत्तीसगढ़ी गायक हे ओखर मन से मैं मिलाहूँ, आप मन के बीच में लेके आहूँ। तो ये तरह